स्टूडेंट समस्त को स्वागत करुच्ची मो यूट्यूब चैनल को पिला माने आज आम ओडिशा जीके रो पार्ट 3 आलोचना करिबा। पार्ट 3 और 20 एमसीक्यू रहइबो ऑप्शन सहित मु आगुरु दुईटी वीडियो अपलोड करिछि। आपण माने ए डिस्क्रिप्शन में लिंक दे देमी, आपण माने देखि परिबे। आ मु आशा करूछि जो वीडियोटी जो माने देखिचंती से माने किछि से वीडियो देखि किछि उपकृत होइथिबे आ किछि हम ओडिशा विषय किछि जानिथिबे। मु बेसिक रु सब बेले मु कुए मु कांसेप्ट सब बुझेउ चाहे मु बेसिक रु आपण मानकु बुझेछि आ आपण माने सेतु देखि किछि भलो वीडियोटी रहिछि। चलंतु ए वीडियोटी कोन रहिछि आपण मान पई केते उपकार रहिछि, बहुत गुरुत्वपूर्ण क्लासटी किंतु रहिछि। चलंतु देखिबा क्लासटी एबे आरंभ करि सामने रे। प्रथम ओडिशार इतिहास किए लिखिथिले? हम जो ओडिशार इतिहास प्रथमे किए लिखिथिले? ऑप्शन ए कृपा सिंधु मिश्र, ऑप्शन बी दयानिधि दास, ऑप्शन सी जगन्नाथ चौधरी, ऑप्शन डी गौरीशंकर राय। क्वेश्चन नंबर 1 रो आंसर ही जिवो ऑप्शन ए कृपा सिंधु मिश्र आम ओडिशार इतिहास लिखिथिले। क्वेश्चन नंबर 2 मु कहे सब बेले मु ए क्वेश्चन सब आपन किछि अलगा तथ्य देमी, आपण जा आपण मानक पय बहुत सहाय्य करिवो। सेटा ओडिशार प्रथम महिला आईपीएस किए? आम ओडिशार प्रथम महिला आईपीएस किए? मिनती महापात्र, ऑप्शन ए, ऑप्शन बी सौम्या मिश्र, ऑप्शन सी अमियबाला पाढ़ी, ऑप्शन डी निर्मला नायक। 20 नंबर ना जो क्वेश्चन 2 रो आंसर हे जिवो ऑप्शन बी सौम्या मिश्र थिले आम ओडिशार प्रथम आईपीएस ऑफिसर, जहार फुल फॉर्म इंडियन पुलिस सर्विस। तृतीय नंबर क्वेश्चन देखिबा, ओडिशार प्रथम महिला बारिस्टर किए? ओडिशार प्रथम महिला बारिस्टर वकील आम ओडिशार प्रथम वकील पुरुष किए? ए जो मधुसूदन दास। पुरुष भितर मधुसूदन दास आम ओडिशार प्रथम वकील। मु कहिथिली से पूर्व जीके रे जो इंग्लिश जीके जो देइछि गोटे सेइथरे मु डिस्कशन करथिली। एबे आमे महिला बारिस्टर किए? ऑप्शन ए सुधांशु बाला प्रधान, ऑप्शन बी वीणा पाणी महांती, ऑप्शन सी उर्मिला राय, ऑप्शन सी उर्मिला राय, ऑप्शन डी बसंत मंजरी देवी। क्वेश्चन नंबर 3 रो आंसर हे जिवो ऑप्शन सी उर्मिला राय। उर्मिला राय आम महिला बारिस्टर अछंती माने थिले प्रथम ओडिया बारिस्टर थिले। क्वेश्चन नंबर 4 ओडिशार प्रथम महिला डॉक्टर किए? ओडिशार प्रथम महिला डॉक्टर किए? ऑप्शन ए कुंतला कुमारी सावत, ऑप्शन बी गिरिबाला महांती, ऑप्शन सी माधवी दास, ऑप्शन डी नंदिनी शतपथी। क्वेश्चन नंबर 4 रो आंसर हे जिवो ऑप्शन ए कुंतला कुमारी सावत आम ओडिशार सी प्रथम महिला डॉक्टर अटंती। क्वेश्चन नंबर 5 एटा बहुत गुरुत्वपूर्ण रहिबो, कारण ये सब कॉम्पिटिटिव एग्जाम हो किंबा जो सुरभि कंपटीशन हो एटा पढ़ी सबुथरे देखंतु। क्वेश्चन नंबर 5 को बक्सी जगबंधु केउं विद्रोहर नेतृत्व नैथिले? जो बक्सी जगबंधु केउं विद्रोह नेतृत्व नैथिले? ऑप्शन ए सिपाही विद्रोह, ऑप्शन बी संबलपुर विद्रोह, ऑप्शन सी पाइक विद्रोह, ऑप्शन डी घुमुसर विद्रोह। को बक्सी जगबंधु केउं विद्रोहर नेतृत्व नैथिले? ना ऑप्शन सी पाइक विद्रोह। पाइक विद्रोहर नेतृत्व नैथिले से पाइक विद्रोह। आउ गोटे कथा कहि रखिछि, पाइक विद्रोह को मसिया हेइथिला? ना 1817 मसिया रे पाइक विद्रोह 1800 थिला। हीराकुद डैम क्वेश्चन नंबर 6 कौन रही प्रश्न देखिबा। हीराकुद डैम केउं नदी ऊपर अछि? ए ब्राह्मणी, बी महानदी, सी बैतरणी, डी ऋषिकल्या। जो हीराकुद डैम टी रही सी आमर ऑप्शन बी महानदी ऊपर अवस्थित। महानदी जे कि यह विश्वर सबुठु लंबा माटीर डैम, माने सब विश्वर सबुठु लंबा माटीर डैम हीराकुद डैम। मन रखि थांतु, क्वेश्चन पढ़ी पारे। क्वेश्चन नंबर 7 चिलिका ह्रद केउं प्रकार ह्रद? जो चिलिका ह्रदटी रही पिला माने से केउं प्रकार ह्रद? ऑप्शन ए मधुर जल ह्रद, ऑप्शन बी लुणिया पानी ह्रद, ऑप्शन सी क्षारिया ह्रद, ऑप्शन डी कृत्रिम ह्रद। कोउटा हबो आंक भितरु? ना ऑप्शन सी क्षारिया ह्रद। क्षारिया ह्रद जे कि एशियार सबुठु बड़ क्षारिया ह्रद कुहा जाए। एशिया महादेशर सबुठु बड़ क्षारिया ह्रद काउ कुहा जाए? ना चिलिका ह्रदर जो पानीटी रही। क्वेश्चन नंबर 8 देखिबा कौन रही प्रश्न। क्वेश्चन नंबर 8 रे भितरकनिका
କେଉଁଥିପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ? ଭିତରକନିକା କେଉଁଥିପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ? ଏ ବାଘ, ଅପସନ୍ ବି କୁମ୍ଭୀର, ଅପସନ୍ ଡି ଅପସନ୍ ସି ହରିଣ, ଅପସନ୍ ଡି ହାତୀ। କେଉଁଥିପାଇଁ ପିଲାମାନେ? ଅପସନ୍ ବି କୁମ୍ଭୀର ପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ। ଭିତରକନିକାଟି କୁମ୍ଭୀର ଅଭୟାରଣ୍ୟ କୁହାଯାଏ। ଏଠି ଲୁଣିଆ ପାଣି ଆଉ ଲୁଣିଆ ପାଣି ପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ ବି ଆଉ କୁମ୍ଭୀର ବି ଅଛନ୍ତି ଭିତରକନିକାରେ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 9, ଓଡ଼ିଶାର ସବୁଠୁ ଛୋଟ ଜିଲ୍ଲା କିଏ? ଓଡ଼ିଶାର ସବୁଠୁ ଛୋଟ ଜିଲ୍ଲା କିଏ? ଅପସନ୍ ଏ ବରଗଡ଼, ଅପସନ୍ ବି ଢେଙ୍କାନାଳ, ଅପସନ୍ ସି ଜଗତସିଂହପୁର, ଅପସନ୍ ଡି ଦେବଗଡ଼। ଓଡ଼ିଶାର ସବୁଠାରୁ ଛୋଟ ଜିଲ୍ଲା ହେଲା ଜଗତସିଂହପୁର। ଅପସନ୍ ସି ଜଗତସିଂହପୁର, କାରଣ ସେ କ୍ଷେତ୍ରଫଳ ଅନୁସାରେ ଛୋଟ। ଆଉ ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାକୁ ମୁଁ ଛୋଟ କହୁନି, କାରଣ ଇଏ ଜିକେରେ ପଡ଼ିଛି। ସେଥିପାଇଁ ମାନେ ଆପଣ କିଛି ଜାଣନ୍ତୁ ଜିକେରେ କେଉଁ ଜିଲ୍ଲା ଛୋଟ ଅଛି, ସେଥିପାଇଁ କିଛି ଖରାପ ଭାବିବେନି ଜଗତସିଂହପୁର ପିଲାମାନେ। ଆଉ ଆପଣଙ୍କ ଯେଉଁ ଜିଲ୍ଲା ରହିଛି ଏ କ୍ଷେତ୍ରଫଳ ଅନୁସାରେ ଛୋଟ, ପରୀକ୍ଷାରେ ପଡ଼ିପାରେ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଦେଲି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟି। ଆଉ ମୁଁ କହି ରଖୁଛି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ମୁଁ ବନେଇବାକୁ ବହୁତ କଷ୍ଟ କରିଛି। ସବୁ ବହିରୁ ଆଉ ନୋଟ୍ରୁ ନିଜେ ହାତରେ ନୋଟ୍ କରିକି ତାକୁ ଏଥିରେ PDF ବନେଇଛି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ କିଛି ମାଗୁନି ପିଲାମାନେ, ଗୋଟିଏ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ଆଉ ଲାଇକ୍ ସେୟାର କରିଦେଲେ, କାହିଁକି ନା ଆପଣ ଯେମିତି ଶିଖୁଛନ୍ତି ଏଥିରୁ କିଛି ଅନ୍ୟ କିଛି ପିଲାମାନେ ଶିଖିପାରିବେ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 10 କ'ଣ ରହିଛି ପ୍ରଶ୍ନ? ଓଡ଼ିଶାର ରାଜ୍ୟ ଗୀତ ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ କିଏ ଲେଖିଥିଲେ? ଅପସନ୍ ଏ ମଧୁସୂଦନ ଦାସ, ଅପସନ୍ ବି ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ, ଅପସନ୍ ସି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ମହାପାତ୍ର, ଆଉ ଅପସନ୍ ଡି ରାଧାନାଥ ରାୟ। କିଏ ଲେଖିଥିଲେ? ନା ଅପସନ୍ ସି ହେଇଯିବ କରେକ୍ଟ ଆନ୍ସର୍। କାନ୍ତ କବି ଲକ୍ଷ୍ମୀକାନ୍ତ ମହାପାତ୍ରଙ୍କ ଦ୍ୱାରା ବନ୍ଦେ ଉତ୍କଳ ଜନନୀ ରଚିତ ହୋଇଥିଲା ବା ଲେଖା ହେଇଥିଲା। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 11, ଯଦି ମୋର କହିବାର ମାନେ ଶୀଘ୍ର ମୁଁ କହିଦେଉଛି, ତାହେଲେ ଆପଣ ଭିଡ଼ିଓକୁ ସ୍ଲୋ କରି ଦେଖିପାରିବେ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 11, ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ଜିଲ୍ଲାରେ ସବୁଠୁ ଅଧିକ ବକ୍ସାଇଟ୍ ମିଳେ? ପିଲାମାନେ, ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ଜିଲ୍ଲାରେ ସବୁଠୁ ଅଧିକ ବକ୍ସାଇଟ୍ ମିଳେ? କେଉଁ ଜିଲ୍ଲାରେ? ନା ଅପସନ୍ ଏ କେଉଁଝର, ଅପସନ୍ ବି କୋରାପୁଟ, ଅପସନ୍ ସି ସୁନ୍ଦରଗଡ଼, ଅପସନ୍ ଡି ଝାରସୁଗୁଡ଼ା। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 11ର ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଅପସନ୍ ବି କୋରାପୁଟରେ ଅଧିକ ବକ୍ସାଇଟ୍ ମିଳେ। ଆଉ ଆମ ଯାଜପୁରରେ ସୁକିନ୍ଦାରେ ମିଳେ। ଆଉ କୋରାପୁଟର କେଉଁଠି ମିଳେ? ନା ପଞ୍ଚପଟି ଯେଉଁ ପାହାଡ଼ ରହିଛି ସେଇଠି ବକ୍ସାଇଟ୍ ମାନେ ଉତ୍ପାଦନ ହୁଏ, ଏଠି ବକ୍ସାଇଟ୍ ବାହାରେ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 12, ମୁଁ କହିଛି ନା ପିଲାମାନେ, ମୁଁ ସବୁଥର ଏ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ହେଉ କିମ୍ବା ଷଷ୍ଠ ଶ୍ରେଣୀ ପାଠ ହେଉ କିମ୍ବା ଲସାଗୁ ହେଉ ଭଗ୍ନାଂଶ ହେଉ, ମୁଁ ସବୁ ଭିଡ଼ିଓ ପକେଇଛି। କିନ୍ତୁ ମୁଁ ଏଭ୍ରି କନସେପ୍ଟ ସବୁ ବୁଝେଇଛି, କାରଣ ମୁଁ ଯଦି ଆଲତୁ ଫାଲତୁ କହିଦେମି ଆପଣ ବୁଝିପାରିବେନି, ଲାଭ କ'ଣ? ସେ ଭିଡ଼ିଓର ଲାଭ କିଛି ନାହିଁ। ମୁଁ ଚାହେଁ ସବୁବେଳେ ଆପଣ ଏଭ୍ରି କନସେପ୍ଟ ଆଉ କିଛି ଜାଣନ୍ତୁ, ନୂଆ ତଥ୍ୟ ଜାଣନ୍ତୁ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 12 କ'ଣ ରହିଛି ପ୍ରଶ୍ନ? ଧଉଳି ଶାନ୍ତି ସ୍ତୂପ କେଉଁ ଜିଲ୍ଲାରେ ଅଛି? ଧଉଳି ଶାନ୍ତି ସ୍ତୂପଟି କେଉଁ ଜିଲ୍ଲାରେ ଅବସ୍ଥିତ? ଅପସନ୍ ଏ ପୁରୀ, ଅପସନ୍ ବି ଖୋର୍ଦ୍ଧା, ଅପସନ୍ ସି କଟକ, ଅପସନ୍ ଡି ଗଞ୍ଜାମ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 12ର ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଅପସନ୍ ବି ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାରେ ଯେଉଁ ଧଉଳି ଶାନ୍ତି ସ୍ତୂପଟି ଅବସ୍ଥିତ। ଯେଉଁ ଖୋର୍ଦ୍ଧା ଜିଲ୍ଲାରେ କେଉଁଠି? ନା କଳିଙ୍ଗ ଯୁଦ୍ଧ ସ୍ଥାନରେ। ସେଇଟା ଯେଉଁ କଳିଙ୍ଗ ଯୁଦ୍ଧ ଆମର ଯେଉଁ ହେଇଥିଲା କେତେ ମସିହାରେ? ନା 261 ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ ହେଇଥିଲା କଳିଙ୍ଗ ଯୁଦ୍ଧ। ସେଇଠି ଧଉଳି ଶାନ୍ତି ସ୍ତୂପ ଖୋର୍ଦ୍ଧାରେ ଅବସ୍ଥିତ। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 13 ଦେଖିବା କ'ଣ ରହିଛି ପ୍ରଶ୍ନ? ଓଡ଼ିଶାର ପ୍ରଥମ ଚଳଚ୍ଚିତ୍ରର ନାମ କ'ଣ? ଓଡ଼ିଶାର ଯେଉଁ ପ୍ରଥମ ଫିଲ୍ମ ରହିଛି ତାର ନାମ କ'ଣ? ଅପସନ୍ ଏ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ, ଅପସନ୍ ବି ସୀତା ବିବାହ, ଅପସନ୍ ସି ମା, ଅପସନ୍ ଡି ମୋ ବୋଉ ମୋ ଗାଁ। ଏ ଯେଉଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 12 ନା 13ର ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଅପସନ୍ ବି ସୀତା ବିବାହ। ଏ ଯେଉଁ ସୀତା ବିବାହ ରହିଛି ଆମ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରଥମ ଚଳଚ୍ଚିତ୍ର ବା ଫିଲ୍ମ ଯାହାକୁ କୁହାଯାଏ, ଏଇ ଯେଉଁ ବି ସୀତା ବିବାହ। ଏ ଯେଉଁ ଆଉ କିଛି ତଥ୍ୟ ପିଲାମାନେ ଏ ଯେଉଁ ସୀତା ବିବାହ ହେଇନି ପିଲାମାନେ, ସେ ସୀତା ବିବାହ କେଉଁ ମସିହାରେ ହେଇଥିଲା? ନା 1936 ମସିହାରେ ହେଇଥିଲା। ଆଉ ତାର ଯେଉଁ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ଯିଏ ଥିଲେ ମୋହନ ଗୋସ୍ୱାମୀ ଥିଲେ, ତାଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶନା କରିଥିଲେ ଫିଲ୍ମଟିକି। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 14 କ'ଣ ରହିଛି ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା? ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ବନ୍ଦର ସବୁଠୁ ବଡ଼? ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ବନ୍ଦର ସବୁଠୁ ବଡ଼? ଅପସନ୍ ଏ ଗୋପାଳପୁର ବନ୍ଦର, ଅପସନ୍ ବି ପାରାଦୀପ ବନ୍ଦର, ଅପସନ୍ ସି ଧାମରା ବନ୍ଦର, ଅପସନ୍ ଡି ଅସ୍ତରଙ୍ଗ ବନ୍ଦର। କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ନମ୍ବର 14ର ଆନ୍ସର୍ ହେଇଯିବ ଅପସନ୍ ବି ପାରାଦୀପ ବନ୍ଦର। ସେ ସବୁଠାରୁ
ବଡ଼ ବନ୍ଦର ତାକୁ କୁହାଯାଏ। क्वेश्चन नंबर 15 कौन रही प्रश्न ओडिशार यहाँ भी बहुत गुरुत्वपूर्ण रही आमर जिकेर यहाँ बहुत गुरुत्वपूर्ण रही आपण मानक मु बहुत खोजिकी बहुत बही स्टडी करी क्वेश्चन टी आनी निश्चिंत साहाय्य कर मोर जो कष्ट मु आनी माने सब बही पढ़ी 2-3टा बही पढ़ी मुझे जो पीडीएफ टी बन मो कष्टर फल निश्चिंत पाइमी मु माने आपन को साहाय्य करिवो आपण ए क्वेश्चन की देखिले आउ एति कहि रखुची गोटे खाता कलम नियंतु खाली ए क्वेश्चन लिखंतु क्वेश्चन लिखिबे तापर जो ऑप्शन रु मु जो आंसर टा कहमी सेटा लिखिबे तार आंसर एया ऑप्शन लिखिबे खाली आंसर लिखिबे आपण माने बहुत साहाय्य करिवो मु आउरी जो जीके रो पार्ट आनिमी इटा मन रहिला इटा कौन कहली ओडिशार प्रथम राज्यपाल किए थिले ना ऑप्शन ए सार जहन अस्तिक हबाक ऑप्शन बी भैरव दत्त पांडे ऑप्शन सी कांचीचरण पाणिग्राही ऑप्शन डी हरेकृष्ण महाताब ये जो क्वेश्चन नंबर 15 आंसर हो ऑप्शन ए सार जॉन अस्तिक हबाक से 1936 मसीह आम ओडिशार राज्यपाल होते आउ ये जो हरेकृष्ण महाताब जी ये आम ओडिशार प्रथम मुख्यमंत्री थिले मु जो जो आगुरु जो पार्ट 2 रही जीके से डिस्कसन करछि आपण जे देखि नाते डिस्क्रिप्शन लिंक दे देमी आपण सेठु जाई देखि परिबे। क्वेश्चन नंबर 16 कोन रही प्रश्न देख ओडिशार केउ जिल्ला रे सातकोशिया गंड अवस्थित ओडिशार केउ जिल्ला रे सातकोशिया गंड अवस्थित सातकोशिया गंड ए कटक अनुगुल बौद्ध ना नयागढ़ कंधमाल ना गंजाम गजपति ना मयूरभंज केन्दुसर ऑप्शन क्वेश्चन नंबर 16 आंसर हो ऑप्शन ए कटक अनुगुल बौद्ध ये महानदी ऊपर अवस्थित जो सातकोशिया गंडटी महानदी अवस्थित महानदी ऊपर। क्वेश्चन नंबर 17 देखंतु कौन रही प्रश्न ओडिशार केउ जलप्रपात सबुठु उच्च 20टी क्वेश्चन रही पिला माने आपण मानक पई व्यस्त ना आउ 3टी क्वेश्चन धैर्यर सह देखंतु वीडियो लंबा हो किछि कथा नै आपण कि सेतु शिखुचंदी ओडिशार केउ जलप्रपात सबुठु उच्च ए बाराहीपाणी बी खंडाधार सी जोरंदा डी डुडुमा 17 नंबर क्वेश्चन आंसर हो जो ये बाराहीपाणी फॉल्ट जो रही जलप्रपात से सबुठारु उच्च जलप्रपात से केते मीटर ना 399 मीटर से शिमिलीपाल अंचल अवस्थित। क्वेश्चन नंबर 17 आंसर हो ऑप्शन ए बाराहीपाणी। क्वेश्चन नंबर 18 मु पिला माने सब क्वेश्चन सहित आपको किसी नुआ नुआ तथ्य भी दूची कहीं मु चाहे आप सब किसी जानी पारंतु ओडिशार प्रथम संवादपत्र कौन थिला आम जो ओडिशार प्रथम जो न्यूज पेपर संवादपत्र कौन थिला संवाद ऑप्शन ए ऑप्शन बी समाज ऑप्शन सी उत्कल दीपिका ऑप्शन डी आशा। क्वेश्चन नंबर 18 आंसर हो ऑप्शन सी उत्कल दीपिका थिला आम ओडिशार प्रथम संवादपत्र जी कि 1866 मसीह आसीथिला आउ ताकू संपादक किए करथिले ना गौरीशंकर राय करथिले एटा मन रखिदिबो। 19 नंबर क्वेश्चन ओडिशार केउ स्थान रे कालीजाई मंदिर अवस्थित अछि आपण जानिचंती एटा ओडिशार केउ स्थान रे कालीजाई मंदिर अवस्थित अछि ऑप्शन ए महानदी कूल ऑप्शन बी बैतरणी नदी कूल ऑप्शन सी चिलिका ह्रदर एक द्वीपर ऑप्शन डी ऋषिकल्या नदी कूल मु आशा करी आप जानी पार्थ्वे भावुची कारणा ओडिशार एटा समस्त जानी कालीजाई मंदिर ऑप्शन सी चिलिका ह्रदर एक द्वीपर अवस्थित। ऑप्शन ना 20 नंबर क्वेश्चन कौन रही प्रश्न ओडिशार प्रथम इंजीनियरिंग कॉलेज केउंठी स्थापित हैला बा केउंठी अवस्थित ऑप्शन ए राउरकेला ऑप्शन बी बुर्ला ऑप्शन सी कटक ऑप्शन डी भुवनेश्वर। 20 नंबर आंसर हो ऑप्शन बी बुर्ला ठारे प्रथम इंजीनियरिंग कॉलेज स्थापित होईची ये कौ मसीह पिला माने ये कौ मसीह ना 1956 मसीहा और जो बुर्ला संबलपुर ठारे अवस्थित संबलपुर जिलार गोटे अंचल बुर्ला सेठी अच्छी ये जो इंजीनियरिंग कॉलेज टी
ଯେଉଁମାନେ ଇଞ୍ଜିନିୟରିଂ କରିବାକୁ ଚାହୁଁଛ ବୁର୍ଲା ଭଲ କଲେଜଟି ଆପଣ ଯାଇ ଇଞ୍ଜିନିୟରିଂ କରିପାରିବେ। କ୍ଲାସ୍ଟି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଏତିକି ରହିଛି। 20ଟି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଥିଲା। ଯାହା ହଉ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହ ଆପଣ ଦେଖିଛନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଆଉ ଏଇ ଭିଡ଼ିଓଟି ଦେଖିକି ମୁଁ ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ କିଛି ଉପକୃତ ପାଇବେ ଆଉ କିଛି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଓଡ଼ିଶା ବିଷୟରେ ଜାଣିପାରିବେ। ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ଆପଣମାନେ ଇଚ୍ଛାରେ ଲାଇକ୍ କରିବେ। ଆଉ ଯଦି ଆପଣମାନେ କାହାକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ପାଠ କ୍ଷେତ୍ରରେ କିମ୍ବା ଜିକେ, ଆପଣ ସେୟାର କରିଦେବେ, କାରଣ ସିଏ ଏଇ ଭିଡ଼ିଓକୁ ଦେଖି କିଛି ଶିଖିପାରିବ, ଆମ ଓଡ଼ିଶା ବିଷୟରେ କିଛି ଜାଣିପାରିବ। ଆଉ ଆପଣମାନେ ଯଦି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ରଖୁଛନ୍ତି ତାହେଲେ ମୋର ପ୍ରତ୍ୟେକ ଭିଡ଼ିଓ ମୁଁ ଯେଉଁଟା ପ୍ରଥମେ ଅପଲୋଡ଼ କରିମି ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଯାଇ ପହଞ୍ଚିବ। ଆପଣମାନେ ସେଠି ଦେଖିକି କିଛି ଶିଖିପାରିବେ। ରହୁଛି, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।